वेलकम नाज़रीन, ख़बर शामिल क्यों कासी अहमद सां तालुक़ रखंदड़ PhD स्कॉलर जान मोहम्मद कलियार सूफ़ी यूनिवर्सिटी भिटशा जी मेरिट जी लताड़ ख़िलाफ़ यूनिवर्सिटी गेट अॻियां पाण साण जो ऐलान कियो आहे। इन सिलसिले में जान मोहम्मद कलियार ॻाल्हाईंदे चयो त सूफ़ी यूनिवर्सिटी भिटशा 2019 में इश्तिहार ॾिनो त खेनि इंग्लिश लेक्चरार घुरिजे। 8 उम्मीदवारनि लिखत वारी टेस्ट ॾिनी जंहिं में मूं टॉप कई। संदसि चवणो हो त लिखत वारी टेस्ट में मूं समेत हिकु ॿियो उम्मीदवार रफ़ीक लखण पास थियो, जंहिं बाद में कराची में इंटरव्यू थियो, जंहिं में रफ़ीक लखण न आयो, जॾहिं त मूं 15 सवालनि मां 12 सवालनि जा दुरुस्त जवाब ॾिना। इन चयो त खेसि हाणे ख़बर पई आहे त संदसि नालो पैनल खे न मोकिलियो वियो आहे। यूनिवर्सिटी जे रजिस्ट्रार फरमान शाह खां नालो न मोकिलण जो सबबु पुछो त हिन चयो त तव्हां अकेला इंटरव्यू में वेठा हुआ, ॿियो उम्मीदवार न आयो हो, उन करे तव्हांखे नौकिरी नथा ॾेई सघिजे। हिन चयो त इहा मेरिट जी लताड़ आहे। जेकॾहिं मूंसां इंसाफ़ न कयो वियो त सूफ़ी यूनिवर्सिटी भिटशा जे मेन गेट अॻियां पाण खे ॿाहिरि ई साड़ींदुसि ऐं इन जी ज़िम्मेवार VC या प्रिंसिपल हूंदो।